प्रणाम भोजपुरिया समाज। राकेश मिश्रा जी फिर एक बार गर्दा मचावे खातिर तैयार हो गई बनी। एक बार फिर वही टीम के संगे फिर उतने जोश उसे डबल जोश के संगे एगो एल्बम आ रहल बा, लइके में लइका खेलाइब ना। जी, सुपरस्टार राकेश मिश्रा जी के आवाज़ में यह गाना के लिखले बानी सुपरस्टार राइटर अरुण बिहारी जी, यह गाना के म्यूजिक डायरेक्टर छोटू राउत जी और यह गाना के वीडियो डायरेक्टर सुपरस्टार वीडियो डायरेक्टर रवि पंडित जी। रवि पंडित के एने बारी इतना गाना सुपर हिट हो रहा बा कि भोजपुरिया समाज एकदम उनकर गाना के इतना हाई लेवल पे पहुंचा देवेले, इतना चर्चा में ले आवेले कि गाना एकदम सुपर हिट होकबे करेला। आई पुरान जोड़ी है राकेश मिश्रा जी और रवि पंडित जी के, एकदम वर्ल्ड लेवल के हिट गाना राजा जाई ना बहरिया। इतना दमदार गीत रहल, इतना दमदार कि आज भी गीत बाजेला, वही चाव से लोग सुनेला और गीत निरंतर व्यू ओकर बढ़त जा रहल बा, मिलियन एकदम प्लस कर जा रहल बा। वो गाना आज 400 मिलियन प्लस बा व्यू। तो वही तरी एगो और नया गाना आ रहल बा वेब म्यूजिक से, जौन गाना 17 तारीख के रिलीज हुई। तो भोजपुरिया समाज से आग्रह बा कि अपन सुपरस्टार राकेश मिश्रा के उहे प्यार देवे के बा जौन हमनी के देत रहनी हजा, और वो गाना के वैसा ही प्यार दुलार दे के ई राजा जाई ना बहरिया से भी बड़ा रिकॉर्ड कायम करे के बा यह गीत के, और वो से भी बड़ा एकरा के कम समय में बनावे के बा। और भोजपुरिया समाज ऐसा ही सपोर्ट करे के बा ताकि हमनी के जौन सुपरस्टार बने बढ़िया बढ़िया गीत लेके आवत रहस और भोजपुरी के नाम बढ़ावत रहस। अब इंतजार बढ़ुए वो गाना के, और वो दिन गाना के वो लोग सुनम लोग और अपन प्यार देम लोग। मिले जी अगले वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।